आज हमन ह हमर रवि दीवान भाई मलिंगा के लिए 2 मिनट के मौन धारण करके श्रद्धांजलि दे बर जावत हन। एक बार जय श्री सीताराम। संगवारी हो, जय जोहार। आज हमन हावन शिवरीनारायण में अउ इहाँ चलत संगवारी हो, आज हमर लिए बहुत ही दुखद के बात है कि हमर बीच में फाइटर रवि दीवान नहीं रहिस। अउ वो ह छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार, सबके दिल में राज करने वाले। अउ एकर बारे में हमर सर कुछ कहना चाहत। जय श्री राम। छालीवुड फिल्म इंडस्ट्री के सबो दाई दीदी, भाई बहिनी, बड़े बड़े गुरुजन मन ला सादर प्रणाम करत हन। अउ आप मन ला बतात हन, अउ बहुत दुख होवत हे कि हमर एक संगवारी रवि दीवान, जेला हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मलिंगा के नाम से जानथन, वो मलिंगा भाई आज हमर बीच नहीं है। भगवान ला प्यारा हो गिस अउ हमन ला सब झन ला छोड़ के चले गिस। ओकर बारे में चर्चा करे बर जात हन, काबर ओकर घर के बाहर जब गे रिहिस, बताए के अनुसार। एक्शन। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मैं आप मन के दोस्त रवि दीवान। आज हमन खास गोठ बात अउ चर्चा करबो हमर छत्तीसगढ़ के शान, एक दुलरवा बेटा, बहुत सुंदर, हमर छत्तीसगढ़ के, हमर बोली भाखा और संस्कृति ला लेके हमेशा चलत रथे। आदरणीय आरजे सिद्धांत शर्मा जी, आपके सबसे पहले तो सीजी रवि दीवान यूट्यूब चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। बताए के अनुसार बागबाहरा जब गे रिहिस वहाँ सर, आपके शुभ नाम और कहाँ फिल्म देखे बर, हंडा फिल्म, हंडा फिल्म ला जब देख के वहाँ रात के आवत रिहिसे 11:30 बजे रात के, शायद ओकर, शायद नहीं, सही में मतलब रोड दुर्घटना में ओकर मौत हो गिस। अब मौत हो गिस तो हमर छालीवुड इंडस्ट्री में हमर फाइटर मन ला तो, जेन हमर टार्जन एक्शन किंग ग्रुप के जतका भी फाइटर है, सब ला तो बहुत तकलीफ होइस। लेकिन मोला नहीं लगे कि हमर छालीवुड इंडस्ट्री ला हमर एक परिवार के बोलथन ना, ये मोला नहीं लगे कि हमर छालीवुड इंडस्ट्री में कोई ला तकलीफ होइस। अउ बहुत कोई ला तकलीफ नहीं होइस, काबर कि मैं हर ग्रुप में डाले हूँ। लेकिन जब मोर भाई रवि मलिंगा हा जब मरे के ओकर पोस्टर, फोटो वोटो सब डाले हन, फिर भी मुश्किल से चार, पाँच, छः, सात ऐसे मतलब कुछ ओम शांति के मतलब टैग आइस, ओकर बाद में नहीं आइस। और आज हमन जब देखत हन एक लड़की, का नाम है ओकर? इंदुमती। इंदुमती। इंदुमती जो भी, वो भी हमर कलाकार है, हमर बहिनी है, ओला नमन है और भगवान ओला अच्छा अपन श्री चरण कमल में रखे। लेकिन आज वो बहिनी जब खत्म होइस, तो आज हमर यूट्यूब चैनल पे देख लो, अब मीडिया पे देख लो, हर जगह में मतलब आज वो इतना बुरी तरह से, इतना पूरा छालीवुड इंडस्ट्री में छाए हुए है। लेकिन हमर भाई मलिंगा है, वो लगभग 50 फिल्म कर चुके हैं, अच्छा स्टंटमैन रहिस ओहा। हमन ला सर, जब हमन गिरथन ना, तो हमन ला चोट आथे, कोनो पूछथे हमन ला ना, "लगिस का?" करके, त हमन का बोलथन पता है? "नहीं सर, नहीं लगिस।" जबकि हमला चोट आए रथे, हमर शरीर मन पूरा बुरी तरह से डैमेज रथे, लेकिन हमर लिए कुछ नहीं ना। एक यूट्यूबर मन के ओकर आँख नहीं दिखत हे, यूट्यूबर मन इतना मतलब ओकर बारे में इतना चर्चा ऊपर चर्चा, हमर छालीवुड इंडस्ट्री पूरा ओकर शोक मनावत हे। हमर भाई जो मलिंगा है, ओकर शोक मनाए बर कुछ कोनो नहीं मिलिस का? ये बात के मोला बहुत दुख होइस हे। सब बोलथो ना कि हमर छालीवुड हमर एक परिवार है, पूछो का चीज के परिवार है, ले तो बता। जबकि हमर इंडस्ट्री में भी ये भी तो होना चाहिए कि वो भी एक फाइटर है, काबर कि हमन फाइटर हन साहब, हर तकलीफ ला झेलथन, हर तकलीफ हमर तुमन जैसे रखथो वैसे हमन रहे बर तैयार हो जाथन, हमला जैसे देथो खाए बर वो भी हम खाए बर भी तैयार हो जाथन। एमे आ जाओ तो हम साले बस ट्रैक्टर में अगर बोलो ट्रैक्टर में भी आ जाथन, साइकिल में बोलो साइकिल में आ जाथन, हमन हर तकलीफ ला झेलथन, लेकिन हमर मन के कोई पूछंतर नहीं। काबर कि साहब, मैं दो कौड़ी के, हमन ये जो मोर फाइटर है ना, सब सिर्फ दो कौड़ी के हरे। मैं, लोग मोला भले बोल देथे फाइट मास्टर, लेकिन मैं अपन आप ला कभी मैं फाइट मास्टर नहीं समझूँ। मैं कल भी फाइटर रहे हूँ, आज फाइटर हूँ और जिंदगी भर फाइटर ही रहूँ। और मैं अपन आप ला फाइटर महसूस करता हूँ और फाइटर ही रहूँ। अब मैं कुछ बात है जो हमर ये भाई मन अउ बैठे, एकरो मन से बात ला रख लेथन, लेकिन ये जो होत है सर, ये अच्छा नहीं होत है। मतलब हमन एक फाइटर हन सर, हमरो मन के दुख दर्द ला समझो। अरे हमन तो तुहर करा पैसा कौड़ी मांगे बर तो नहीं गेन ना। अरे हमरो मन के बारे में अतका कन यूट्यूबर बने, मतलब शर्म आना चाहिए। एक लड़की के लिए तुमन इतना सारा बात तुम लिख डारत हो, वो कर डारत हो, वो भगवान है का? भगवान की तरह या प्रचार ऊपर प्रचार करत हो। हमर भाई फाइटर है ना, दो कौड़ी के, ओकर लिए ओकर कोई बात नहीं रखे। ये कौन सा बात हुई सर? भाई कुछ बोलो आप मन भी। भाई हमर रवि दीवान जी मलिंगा, जेला आप मन जानत हो, आज बहुत दिनों से फिल्म इंडस्ट्री में जुड़े रहिस हे, एक परिवार की तरह हमन के रहिस हे टार्जन एक्शन किंग ग्रुप में। और बहुत दुख के बात है कि आज एक परिवार की तरह छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ह समझथे कि हमन एक परिवार की तरह हन करके, लेकिन आज तो भाई हमला तो छोड़ दिस। अलग कर दिस, काबर कि फाइटर मन ला कि बोलथे कि एक परिवार हन, लेकिन आज कहाँ के परिवार हन? आज कोई भी ओम शांति नहीं लिखिस, आज कोई भी ना कलाकार हमर भाई रवि दीवान ला देखे बर गिस, ना ओकर कोई काठी में गिस। ये तो बहुत दुख के बात है भाई रवि दीवान के लिए। और बस इतना ही मैं कहना चाहत हूँ। हमर दिलीप भाई से। सर, मतलब जय जोहार, नमस्कार सर। सब बात ला हमर मास्टर जी और संतनु भी बता दिस। और वाकई में कुछ बोलना चाहूँ, भले दुनिया याद करे झन करे, लेकिन हम फाइटर साथी मन रवि दीवान के दिल से याद करबो एनी टाइम, हर समय। तो संगवारी हो, जैसे हमर आदरणीय गुरुदेव टार्जन सर, दिलीप भैया, संतनु, कृष्णा भैया मन आप मन ला बताइस हे कि हमर बीच में हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के जाने माने फाइटर मिस्टर रवि दीवान आज हमर बीच में नहीं है, कुछ कारण से भी निधन हो गए। और संगवारी हो, आज बहुत ही शर्मा के बात है कि हमर छत्तीसगढ़, इतना छत्तीसगढ़ नाम बस दिखावा के छत्तीसगढ़ के जगत है। काबर छत्तीसगढ़ से जुड़े हुए हमर मलिंगा भैया हर आदमी के दिल में राज करने वाले रहिस, हर आदमी ला हंसाए गुदगुदाए, बहुत ही अच्छा आदमी रहिस हे। अउ यदि कोई आदमी दुख में रहतिस ना, वोला हमर मलिंगा भैया ना हंसा देतिस। लेकिन हमर मलिंगा भैया का आज निधन हो गए, तो कोई आदमी दू शब्द नहीं बोलिस, ना ओकर काठी में गिस, ना कुछ में गिस। का चीज़ के हम छत्तीसगढ़ी फिल्म जगत इतना बड़े नाम बोलथे? भैया, दिखावा मत करो, हम दिखावा करे से कोई मतलब नहीं। आज हमरो कोई इज्जत होही, यदि हम फाइट में जाथन, तो कहीं भी, यदि हाल ही में अभी सूर्य नारायण आहन, अउ यदि हमला कई जगह चोट लग जाथे, "अरे तो फाइटर है रे, क्या होगा तेरे को?" अरे भैया, ऐसा कुछ नहीं, हमू मन आदमी हन, तहूँ आदमी है। लेकिन दुख वो बात के नहीं है कि हमर लग जाथे, हाथ पर लग जाथे, ओकर फिर आज इतना दुख होइस हे कि जो भी रीतल पहले सह जात रहे, लेकिन आज सबके दिल में राज करत हमर मलिंगा भैया, प्रणाम करत हूँ भैया ला। और ओकर जैसे दुनिया में कोई आदमी नहीं मिल पाए। जहाँ भी रहे हमर मलिंगा भैया सुख रहे, भगवान ओकर आत्मा शांति दे। लेकिन बहुत ही शर्मा के बात है कि छत्तीसगढ़ फिल्म जगत के लिए कि एक अब भैया के लिए दो शब्द नहीं बोल पाइस। और वो हमर छत्तीसगढ़ में बहुत सारे यूट्यूबर भाई मन हैं, जेन मन भी एक शब्द नहीं लिखिस भाई बर। तो संगवारी हो, और जो फाइटर भी है, ऐसे ऐसे जो फाइटर हैं हमर टीम के, आज बहुत चूर गए संगवारी। जैसे आप नाम ले दूँ ना मलिंगा भैया के, आँख में आंसू आ जाथे। लेकिन ऐसे भी कोई घटिया फाइटर है कई कई, जेन मन ह बस मजाक उड़ाथे। भाई, आप मन मजाक मत उड़ाओ, कल चल के हो सकथे आपके साथ भी ऐसे हो जाही। तो बस निवेदन मोर से, यदि कुछ भूल चूक होए होही तो माफ़ी चाहत हूँ, लेकिन कभी ऐसा मत करो। काबर आप भी मन फिल्म जगत में काम करत हो, आगे चल के कुछ ऐसे हो सकत है। बहुत ही गंदा, बहुत ही ज़्यादा गंदा लगिस हे कि आज हमर मलिंगा भैया ह छत्तीसगढ़ के हर आदमी के दिल में राज करे, हर आदमी ल हंसाए गुदगुदाए, लेकिन हमर मलिंगा भैया एक छोटे से शब्द के लायक नहीं होइस। मैं भी बात बोलना चाहत रहे, अगर मोर बात से अगर आप मन ला दुख होत होही तो मैं पहली ले हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। अब मैं ये चाहत हूँ कि हमर एक फाइटर, जतका भी फाइटर हो, कोई फाइटर नहीं गिरिस, मात्र दिलीप और मैं बस गिरे हूँ। और जो भी हमर तरफ से बनिस, वो जाके हम ओकर घर ला, ओकर कार्यक्रम के लिए जो भी देन, ये सब ला हम शो नहीं करना चाहतन, लेकिन हम अपन तरफ से जो भी देन और ये करके आए। मैं हर फाइटर भाई से एक ही चीज निवेदन करना चाह, एकता बना लो, जुठाई चाटे वाला काम मत करो। अगर ये मोर बात, अगर मोर फाइटर, हमर छालीवुड के जतका भी फाइटर होही, सबके कान तक के जात होही ना, तो भाई आज जो भी हमर रवि भाई के साथ होए, कभी भी अउ कोई भी फाइटर के साथ होही, और हमला भी सम्मान के जरूरत है। हमला दो कौड़ी के फाइटर मत समझे, लेकिन हम अपन आप ला दो कौड़ी के फाइटर समझत हन। और जतने कन तुमन बाहर के आदमी मन ला ओतने कन इज्जत सम्मान देथो ना, थोड़ा सा ओकर, अरे इतना रति भर तो दे दो, लेकिन हमला भी सम्मान के जरूरत है सर। हमन कुछ बोलना नहीं चाहन सर, लेकिन आप मन हमला मजबूर करत हो। जय जोहार, जय सीताराम, सबो झन ला प्रणाम। रवि दीवान अमर है, अमर रहेगा।